وهو الشهر الذي فرضت صيامه علي وهو شهر رمضان الذي أنزلت فيه القرآن. بسم الله الرحمن الرحيم. الحمد لله والصلاة على أهلها أما بعد. اللهم صل على محمد وآل محمद. अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। सवाल एतिकाफ़ जा शराइत बयानु कयो। इन जो जवाबु आहे त एतिकाफ़ करण वारो मुस्लमान हुजे, आकिल हुजे, एतिकाफ़ क़स्द क़ुर्बत सां कयो वञे ऐं 3 ॾींहं घटि में घटि एतिकाफ़ कयो वञे। एतिकाफ़ करण वारो रोज़ो बि रखे। अगरि को शख़्स रोज़ो नथो रखे त उन जो एतिकाफ़ सही न थींदो। एतिकाफ़ 4 मस्जिदुनि मंझां का हिकु मस्जिद में हुजे, जेको असां बयानु कयोसीं। अगरि औरत आहे, चाहे धीउ आहे, त उन जे लाइ इहो ज़रूरी आहे त पंहिंजे वालिद खां इजाज़त वठे। अहिड़ी तरह छोकिरो आहे त उहो पंहिंजे वालिद खां इजाज़त वठे। अगरि औरत कंहिंजी घरवारी आहे त उहा पंहिंजे मुड़ुस खां इजाज़त वठे। इन खां अलावा एतिकाफ़ कयो वञे जंहिं मस्जिद में इंसान एतिकाफ़ करे थो, इंसान एतिकाफ़ जे लाइ वेहे थो, त उन मस्जिद खां ॿाहिरि न निकिरे। अगरि बग़ैर कंहिं उज़ुर जे उन मस्जिद खां ॿाहिरि निकिरंदो त हिन जो एतिकाफ़ ख़तमु थी वेंदो। उन खां बाद सवाल आहे एतिकाफ़ बातिल कीअं थींदो आहे। उहे कहिड़ियूं शयूं आहिनि जेके एतिकाफ़ खे बातिल कंदियूं आहिनि। उहे तमामु शयूं जेके रोज़े खे बातिल कंदियूं आहिनि उहे एतिकाफ़ खे बातिल कंदियूं। याने रोज़े में खाइणु पीअणु आहे, ज़ाहिरी ॻाल्हि आहे। इंसान खे रोज़ो हूंदो त उन वक़्तु उन जे लाइ खाइणु मना आहे। त एतिकाफ़ में इंसान राति जो, ज़ाहिरी ॻाल्हि आहे, उन जे लाइ रोज़ो न आहे त राति जो हू खाई पी सघे थो। लेकिन जीअं रोज़े में राति जो पंहिंजी घरवारी सां हमबिस्तरी करणु जाइज़ हुयो, लेकिन एतिकाफ़ जी हालति में हमबिस्तरी करणु ही एतिकाफ़ खे बातिल करे छॾींदो आहे, चाहे राति जो ई छो न हुजे। ऐं उन खां अलावा अगरि को शख़्स जामे मस्जिद में वेहे थो त जामे मस्जिद खां ॿाहिरि बग़ैर कंहिं उज़ुर जे निकिरे थो, ईअं घुमण जे लाइ, तफ़रीह जे लाइ अगरि मस्जिद खां ही शख़्स ॿाहिरि निकिरी थो वञे त हिन जो एतिकाफ़ बातिल थी वेंदो। वस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू।